होना चाहिए। का ये वर्तमान के सरकार के आँखी दिखत नहीं है कि छत्तीसगढ़िया मन के का दुर्गति है, का होवत है छत्तीसगढ़ में, कैसे जियत है छत्तीसगढ़िया मन? आज भी एक एक चीज के भाव बढ़े हुए है अउ छत्तीसगढ़िया मन ह कलेचुप है। एकर मतलब ये नहीं है कि छत्तीसगढ़िया मन कोंदा है, वो मन ह अंदरे अंदर सुलगत है। अउ जेन दिन फूटही, तब बड़े एटम बम फूटही, तेन दिन समझ में आही ये दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल मन ला कि छत्तीसगढ़िया मन अब अपन हक अउ अधिकार बर रोड में आए बर सीख गे हे, लड़े बर सीख गे हे, अपन संस्कृति अउ प्रकृति बचाए बर सीख गे हे। आप जैसे मुआवजा के बात करे हो, जैसे बेमेतरा में जो कांड होय, जैसे बम ब्लास्ट के कांड होय, जैसे ओमे जो मुआवजा के बात छत्तीसगढ़ी क्रांति सेना के ऊपर में लड़े रहिसे, वो मुआवजा है का, वो हर कोई ला मिल चुके हैं का है, इसीलिए थोड़ा सा क्लियर कर देते हैं। हर आगू में चेक ला दे हे गा, अउ चेक ला भुंजवा डरे हे, अउ वो दे उहाँ ला ये जो भाई है, एकर परिवार के एक भाई खतम होय रहिसे, सब ला चेक हमर आँखी के आगू हम चेक देवा हन, अउ भुंजवा बर केहे हन, जा करके तुरते बैंक में भुंजवावो, अउ कहूँ डेरी जेवनी करही, त तुरते डहर बतावो। काबर, और मैं ये सवाल पूछे के मतलब ये, जैसे काबर हर कोई ये बोलथे कि क्रांति सेना अपन नाम बढ़ाए बर अउ अपन जो सेना के जो नाम है ओला बढ़ाए बर ये सब चीज ला करत हवे। तो वही चीज हम और एकर से भी पूछे के मतलब ये कि जो मिल गए है वो चीज आज सब ला पता चलना चाहिए। नाम छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं बढ़ावे, तोरे से मयारू चैनल वाले भाई मन आथे, पूछथे, गौथे, तब बोल देथन। अपन डहर ले वीडियो उडियो बना करके वायरल तो नहीं करन। अउ रहिस बात, कतका ओमन ला न्याय मिले हे, कतका न्याय नहीं मिले पीड़ित परिवार ला, मोर आग्रह निवेदन है आपसे कि आप जा करके वो पीड़ित परिवार से पूछो। अभी तक के डीएनए टेस्ट अभी आए नहीं, अभी तक के नहीं आए, तो डीएनए वो लड़का है जो शंकर यादव, उभरे से शंकर यादव खत्म हो गए बम ब्लास्ट में, ओकर बड़े बाप है। तो आप ला जो मुआवजा राशि होगी, हाँ, मिल गई, मिल गई। तो देखो संगवारी हो, ये जो बात रहिसे छत्तीसगढ़ क्रांति सेना जेन चीज बर लड़े रहिसे, वो चीज में आज सफल है। और जो मुआवजा के राशि के लिए जो बात करे जात हे, जो आदमी बोलथे कि वो बात गलत है, लेकिन अभी ये चीज के प्रूफ है। एकर जो बेटा रहिसे, वो बेटा वहाँ खत्म हो रहिसे, लेकिन ओला वो मुआवजा के राशि मिल चुके है, कैसे भी हाँ, मिल चुके। तो आप ये जो साक्षात जो सबूत है, ओकर लिए अलावा अउ का चाहिए आप ला? इतना चीज होए के बाद भी छत्तीसगढ़ी क्रांति सेना ला सपोर्ट नहीं करूँ, तो परदेसिया निश्चित रूप से आप में राज करी आके। कैसे भी आप ला का लगथे ये चीज जो छत्तीसगढ़ के जनता हा अपन क्रांति सेना ला सपोर्ट नहीं करे, का बोलना? मन से सब सपोर्ट करथे, थोड़ा मन में डर है, मन में थोड़ा डर है, अउ डर ह धीरे धीरे जाही। हमू मन ला जेल जाए के बता बोला है, तो हमरो लिमउआ मांगे। आज हमन ला जेल भेजे बर सरकार के लिमउआ मांगे। तो ये परिवर्तन आए हे। देखो, सामाजिक परिवर्तन के गति बहुत धीमा होथे, धीरे धीरे होथे। अउ हमन ला पूरा भरोसा है, हमर छत्तीसगढ़िया मन परिवर्तित होही। अउ देखव एला, आज के जोन कार्यक्रम है तेला देखव, सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के मन नहीं, बल्कि समूचा अन्य अन्य छत्तीसगढ़िया समाज के भाई बहिनी मन, इंजीनियर, डॉक्टर, पत्रकार, जतका भी हैं, जेन मन ला अपन प्रकृति और संस्कृति से प्रेम है, मोहब्बत है, सबके सब आज ये कार्यक्रम में आए हैं। तो मोर से आखिरी आपसे एक ही सवाल रहिसे भैया कि जेन समय आप हा जेल से बाहर आ गए, वो समय एक बहुत ही बड़ी बात हो गई थी, भगवा ढिला गे। आप भी सुने होंगे बात ला, भगवा ढिला गे, भगवा ढिला गे। ता ये भगवा आगे भी ढिलाए रही कि एकर लिए आप कैसे टाइप के बात ला क्लियर करू, ओला मैं जानना चाहता हूँ। जेल जाए बर और नहीं जाए बर, ये मोर हाथ में नहीं है। हाँ, हाँ। मैं अउ मोर संगठन पूरा कृत संकल्पित हन, किरिया खा के निकले हन। कोनो मेर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के संग में अन्याय होही, ओकर खिलाफ में मुखर होकर के आवाज बुलंद करबो। एकर बर जेल जाए ल परही, त जेल जाबो। कौन सा जेल पाकिस्तान और चीन में है जी? हाँ। छत्तीसगढ़ के भुइयां में। और हमर पुरखा मन के बनाए जेल है, स्वतंत्रता संग्राम में हमर बबा मन जेल गए हे, छत्तीसगढ़ महतारी बर हमन जेल जाथन, तो जेल जाना बहुत बड़े चीज नो है। जेल जात रहिबो और छत्तीसगढ़ महतारी के वैभव बढ़ावत रहिबो, ये हमर किरिया, ये हमर के संकल्प। जय जोहार। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।